जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर पूरा इंस्टा फैमिली मन ला, अउ आप मन ला एडवांस म होली के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, आप मन तो जानत होहा कि होली के तिहार कइसे मनाए जाथे, बहुत ही नशा पत्ती के सेवन करके फुल एंजॉय करथे। तो संगवारी हो, आप मन तक मैं एक छोटा सा जानकारी दे दंव मोर इंस्टा फैमिली मन ला। तो थोड़ा तिहार ला जानत ह संगवारी हो, हमर गांव घर म कइसे मनाए जाथे। त आप मन से रिक्वेस्ट है संगवारी हो, अपन मान मर्यादा म मस्त रहि के होली मनाहा, नशा पत्ती करके ही होली मनाए नहीं जाए। अपन के संग म कुछ बना के खा पी के भी बढ़िया से एंजॉय कर सकत हा अउ होली मना सकत हा। काहे संगवारी हो, अपन अपन माता पिता के इज्जत बहुत बड़े हमर जीवन म मायने रखथे। धन ले ज़्यादा हमला अपन इज्जत प्यारा हे। त मस्त अपन एंजॉय करहा संगवारी हो, अपन रास्ता म आहा, अपन रास्ता म जाहा, अउ पीने खाने वाले मन से दूरी बना के रखहा। अब आप मन ला भले भांति जानत हो संगवारी हो के होली के तिहार म कतना नशा पत्ती सेवन करके होली मनाथे काफ़ी झन मन, त ये सब चीज़ से दूरी बना के रखहा, अउ मस्त अपन फैमिली के इज्जत ला बना के रखहा। अउ आप मन ला आप मन के भाई के ओर से एडवांस म हैप्पी होली, होली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो नेक्स्ट वीडियो म आप मन तक मैं फिर मिलहूँ संगवारी हो, तब तक के लिए देवा मोला इजाजत। जय हिंद, जय भारत अउ जय छत्तीसगढ़।